ये गोटे पिला घर कांथ बाड़ सबुआड़े लेखा सरला ए आसिक मो हाथ में लिखुची माने ताको कोठे जगह मिललानी से पुणी मो डेणारे माने पछपटे कौन चलती बाबा अच्छु बाबा बाहर पिला मोर केते मन ध्यान दे लिखुची देखो सांग मैंने डाकिले भी शुणुनी कौन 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 हाँ पाठ पढ़ला टाइम रे पाठ पढ़नी एवं आसी हाथ में गारूच बा कि पाठ पढ़ा छुआ मोर बारे बाबा बा बाबा बा कौन लिखल मो हाथ में कौन लिखल एट कौन लिखल हाँ पुणी कबाटर स्टार्ट है